ीकार्यामानिकस्य महात्मनः स्वापकाले भयविद्यं यात्राकाले विशेषतः तस्य मृत्युभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत् संवत्सरे भवेत् दिनान्तकोटि ब्रह्मानायकस्य भगवतो देवदेवस्यास्मि अभयनायकस्य वस्तु अष्टोत्तर नागवल्ली अनिरुद्धाय भावं रूपोत्तराय भावं भक्त्याय भावं ज्ञानशुद्धाय भावं नकुलाय भावं जनार्दनाय भावं वेन्दाय भावं हरय भावं श्रीकृष्णाय भावं श्रीकृष्णब्रह्मणे भावं रामप्रदाय भावं सीतादेवीनाथनायकाय भावं अशोकवर्याक्षत्रे भावं संगमायाय भावं सर्वभक्तविभवं भावं भक्तकाय भावं हरिहाय भावं प्रसौख्यविनाशनाय भावं नमस्कृताय भावं भयन्द्रं प्रभयरकाय भावं प्रमग्रहविनाय भावं देवदेवसहाय भावं सर्वदुःखहराय भावं सर्वलोकजननी भावं मनोजलाय भावं पारिजातमूलस्ताय भावं सर्वमन्त्रस्वरूपवदे भावं सर्वमित्र स्वरूपेण भावं सर्वयन्त्रात्मकाय भावं सतीश्वराय भावं महाकायाय भावं सर्वरोगहराय भावं नभवेन भावं बलवीराय भावं सर्वविद्या संरक्षणाय भावं